बोलो शक्ति मैया की जय। गए भाभी, चल अगवा आप दे। ये बने बहुत है सो टप ले। त संगवारी हो, देख सकते हो, हमर घर के जंवारा निकलत हे, हाँसथे लइका मन। त संगवारी हो, कैसे लगत तुम्हाला जंवारा बोए होता? अच्छा लागत है। अच्छा लागत। अब भोमरा तिप रहा है कि नहीं तिप रहा है? वीडियो बन रहा है, कुछ बोलना चाहोगे? जय माता दी। जय माता दी। त हमन आ गए ठंडा वंडा करके। ये दे, ये मन ला देख लो, खाए बर बैठ गए। तो भूख लागत भी। एकरे सेती नहीं कहेगा, मैं भात खाओ। संगवारी हो, ये वाला रूम में जंवारा बोआय रहिस ना, तो पूरा सामान वामान ला वो दूसर के रूम में लेगे रहे, पड़ोसी घर, तो एला शिफ्ट करत हे अभी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम और जय जोहार। संगवारी हो, आज हर है हनुमान जयंती, यानी कि 12 तारीख और शनिवार। और हमन आज जाबो संगवारी, जैसे कि आप मन ला बताएन कि हमन ह 12 तारीख के गाँव जाने वाला हन करके, जो बचे रहिस हे, का बोलथे, फुलवारी खेती बोलथे ओला, वो बचे रहिस हे ओला ठंडा करे बर जाबो संगवारी हो। त आज सब झन के गुड मॉर्निंग हो चुके हे। अच्छा अच्छा, आप मन के भी गुड मॉर्निंग हो चुके होही, काबर कि अभी 8:30, घड़ी भी बंद हो गई है, अभी 8:30 बज चुके हैं। मोर तो हो गए गुड मॉर्निंग, और मोर बच्चा मन के भी हो गए, देख सकते हो आप मन ह। और एक आए बर छटपटावत हे, अभी जस्ट उठा हूँ और ब्लॉग चालू करे संगवारी हो। आजकल मोर गुड मॉर्निंग कुछ ऐसे होथे संगवारी हो, देख सकते हो। मैं पूरा रेडी हो गया हूँ गाँव जाए बर, अभी सो के उठिस हे, फ्रेश होकर गए हैं। मोर गुड मॉर्निंग कुछ ऐसे होथे। ये हरे मोर लड्डू गोपाल। मैं हा पहली लड्डू गोपाल के सेवा नहीं करत रहे हूँ, ला के घर में ऐसे रख दे रहे हूँ संगवारी हो, देख सकते हो आप मन। अब मैं एला भी पूरा नहला धोला के, नया कपड़ा पहना के रेडी कर दे हूँ, भोग वगैरह लगा दे हूँ। अब आ बेटी, आ जल्दी आ, आ। हमर बच्चा, अरे बा, अरे बा, दौड़ा दौड़ा, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ बेटा, जल्दी आ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। आ, पैर ऊपर कर दूँ मैं, हाँ। ओए, मुको, आथस कि नहीं आथस, जल्दी आ। पापा खोजत हस का बेटी, पापा खोजत हस? पापा नहीं है बच्चा। आगे संगवारी हो, मोर बेटी है। काय? घूमू घूमू जाबो। संगवारी हो ना, एमन ला ना एकदम लेट से उठे के आदत है, कहूँ जल्दी उठा देबे ना, त एकदम छटपटाथे अउ तैयार होए देखत ना, ओकर वजह से उतर के आने, तो उतर के आने वाला में से नहीं है। सोचत हे कि मोला छोड़ के जाती है, लेकिन आज लेके जाबो बेटी तोला, तुमला लेके जाबो, ठीक है। अब आके टुकले बैठ गया मोर करा। साड़ी वाड़ी, नया नया साड़ी पहनबे ना संगवारी हो, तैयार होए देखथे ना, तब ना ये ऐसे कहिथे कि एमन कहीं जाते फिर मोला छोड़ के, ऐसे टाइप के सोचथे हमन ह। ओकरे वजह से उठे के बाद ना कभी नहीं आए करे ते ना, आज बा उठ के उतर के मोर करा आगे हेवय। कैसे? कहाँ जाबो बेटा? मुक्कू, कहाँ जाबो हमन ह? ए दे, प्याज ले, प्याज लेबे? हैं? प्याज लेबे? तोला भी लेबो बेटी, तहूँ जाबे ना घूमू घूमू, घूमू घूमू। हम गाँव जाबो ना हमन आज, कैसे? कहाँ जाबो? तो संगवारी हो, वीडियो में बने रहो कंटिन्यू। मैं हा थोड़ा से और कुछ कुछ काम कर लेता हूँ, और जब तक वो भी आ जाही तो मिलथन आप मन ला ओकर आए के बाद। तो संगवारी हो, हमन मतलब पहुँच गए बोला था। तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं जाए बर गाँव। ए तरफ आ, एती आ। अब आज मुक्कू मन ला तको लेगत हे संगवारी हो। खींच ना, खींच ना। अतना दिन हो गए, साल दू साल कार में बैठा है, खोले बर नहीं सीखे भगवान। आज मुक्कू मन ला भी लेगत हन संगवारी हो, है नी? हाँ। चलो संगवारी हो, निकलथन, बज गए 9:15 हो गए। तो संगवारी हो, आज मुक्कू भी मस्त आराम से बैठ के सफर करत, देखो आराम से, कहाँ अतलंग करत हरामी। पिंजरा में जाए पड़ता है। चलिए मेरे बैठ जा। अरे डराथे वो। मत कर डरा। उसका तो डरावत। कुछ नहीं हो बेटी, कुछ नहीं हो। चल अंदर डालूं, चल। चल अंदर डालूं, चल। देख कहाँ चल रही है। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन गांव। हम दे रहे हाँ। हैं? हाँ। मुकुल पानी देता पहले। पीही, पीही, ओकर गला सूख गे। तो संगवारी हो, घूम वगैरह देथन पहली, चलो। आप बड़ बड़ हो गए दादा, कई खाना हो गए। कलश पार हो जाते। संगवारी देखो, कितना जबरदस्त हो गया घना जंवारा एकदम। हमन पहुंच गए हैं जैसे कि गांव में, और हम देख बैठे हैं अभी। काकर इंतजार कर रहे हैं? काकर? अउ राधा भौजी काम में गे? संगवारी हो, यहाँ के मन काम में गे हे, हमन रायपुर ले आने। अभी खसर खसर मन अभी अपन काम बुता में लगे दोनों जन। अउ नैना, ते का बनात हस रे? चाय। जेला मोबाइल धरे नहीं आते, मन अभी भी इसने बनाते। सेल्फी से। सेल्फी। दीवार ऊपर बढ़ाओ, काका, छत में है, लाली कलर और करिया कलर और जमीन इस्तेमाल। कलश मन ला धोवत हव। वही बड़े वाला हरे या? माई कलश वही डाले कि इस गमला में डाले कि? किरण जी धरे ते हरे की। ऐसे बनाना है यार, आगा करना है, वैसे बनाना है। ये पानी भरा है यार। ऐसे पूरा ऐसे चारों डहर पानी मारते हैं। अलग-अलग धरे, कौन कौन सा धरे? हमन अपन अपन धरे हैं। नया। हाँ, ओकर पापा दिस ना। करिया करिया। तो संगवारी हो, ये मेर अंदर घूम के आओ, हो गए, देख सकते हो हमारा निकल के पूरा खेत के, अब बाहर के बचे ही, ओला भी निकालबो। ओमा भी निकल गया। का? माटी निकल गई, जंवारा ओमे कम। ओमे के हरा हरा। तो पूरा हरियाली दे। ओमे के हरा हरा एकदम। हाँ, पानी डला दी तो और बड़े बड़े हो जाती। ठीक है। ये तब बड़ा कम हो गया, कौन कौन नहीं हो। तो को धरी, एक एक हाथ को छोड़ के आप आते थे कुछ। ठीक से आदमी है काम पर, ठीक है, पर है। ये ना? हाँ, ना, क्या बोले? हाँ, बोल दी। अरे, पता नहीं है। हाँ, बोल दी, कुछ नहीं। चलो संगवारी हो, बाहर के निकाल दो। ये मेरे के तो हो गई पूरा। जा संगवारी। ये ना, वाह, काटा जाओ। अउ एक आठ ठन लोहे दूं का बजी, ये छुरी ले। एक नहीं ला रहे थे आज। ये दे संगवारी हो, ये मेरे के भी जंवारा सेलत हे। 5-7 किलो वाला। सूख गए पूरा, शायद ये भी निकल। ऐसे निकाले लगी। ये दे। ये देख के निकल गए। निकल गए हे, लेकिन पूरा सही नहीं हो। गरम हो गया। चाचा सबके लिए बुकिंग करे। हटाओ, तेल होई देखो। हाँ, यही तेल होई। ये दे। इतना कर बने। बोलो शक्ति मैया की जय। गए भाभी, चल अगवा आप। चल गोलू, वाह। ये बने बहुत है सो, टप ले। लाइन में लगवाई, आगे मत बढ़ो। लाइन में लगे रहो, आगे मत बढ़ो। ये जवारा निकल गे, ये जवारा निकल गे। कैसे लाल लाल दिखथे दादा तुमन ह? लाइट तो नहीं जलत का? ले जल्दी आए, मेरे ठो तीनों झन के फोटो खींचा था। भाभी, एती देखना हो, एती देखना हो, अउ थोड़ा आगे। एदे फोटो ला करहा रख दे यार। इधर देखो भैया, ओती एती मत देखो। हाँ चल, हो गए। आओ आओ, कौन कौन है लाइन से? संगवारी हो, मैं वीडियो एकर मन के। वो आवत ना हमन। एकर मन के एक साथ खिंचाइस ना। भैया मन पाछे हे। चल रे गोलू, वो बड़े वाला। जाना रे। मात नहीं बोहे का? त ठंडाच करे वाला तो रहिसे। अउ नहीं है लइका भी का काज? एक ठो बचे छोटे वाला। रुक, रुक, बुला। एक झन ला बुला ले लइका ल कोनो। चुन्नी मन, चुन्नी मन, चुन्नी मन। निकलो, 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 थोड़ा आगे में रुको। ए दाई, बेंदरा चाप दिस। रेशमा, आई। त संगवारी हो, देख सकत हो, हमर घर के जंवारा निकलत हे, हाँसथे लइका मन। त चलो संगवारी हो, पूरा तरिया तक के, ए, रुकेल कहाँ थे? एक ठन पछवा हे। दे दे, रेशमा, दे दे। त संगवारी हो, पूरा तरिया तक एकर मन के भोमरा ल तिपाना हे। हाँ। बोल दे, बाल्टी हे, वो मन धरे के तेला। त संगवारी हो, कैसे लगा तुम्हाला जंवारा बोए होता? अच्छा लागत हे। हैं? अच्छा लागत हे। अउ भोमरा तिप रहा है कि नहीं तिप रहा है? छाम खड़े हैं। चलो। ये जंवारा निकल गे। अरे गोलू भी बोए का? का ज्यादा धूप हे आज, गर्मी ज्यादा हे, एकर वजह से ना एमन ला ज्यादा दूर नहीं लेगत हन, तीरे में लेगबो ठंडा करवाए। असन ज्यादा धूप रहतिस ना, तब वहाँ ती लेगते। मस्त वाला महादेव के बनाए संगवारी, देखो मस्त तालाब के किनारे में। भोमरा जरत हे कि गोड़ जरत हे? संगवारी हो, भोमरा तीपे हे अउ गोड़ ह जरत हे, है नी? चलो, अब तुहर मन बर शेड लगवा दे, देखो, आवत की के छाँव करवा दे। गोलू के सबसे ज्यादा ये वाला है, हल्का वाला। मस्त, एक नंबर है, तालाब में पानी एक नंबर भरे है अभी। एक पानी, नहर के पानी खेत में आइस त, खेते खेत आइस। माँ। नीचे में उतार दे। फाइनली तालाब पहुंच गए, देख सकते हो, ठंडा करे। पकड़ गा। तबे भाई ये कर दी। गला बैठ गया तो तोर आवाज तो बने आत रे। चलो अपन अपन जंवारा ल धर के बैठो एक बार फोटो। वीडियो बन रहा है, कुछ बोलना चाहोगे? जय माता दी। जय माता दी। जय श्री राम। आज हनुमान जयंती है ना? हनुमान जयंती। जय श्री राम। बोलो बजरंग बली की जय, बोलो दुर्गा मैया की जय। संगवारी हो, पंडा महाराज पूजा करही अभी। तुमन धोती बंगाली में कैसे नहीं आए यार, ऐसने आ गए। सबो झन आरती करो, अपन अपन हे करो। ये अगरबत्ती ल दे दो। एल, एल गोल। एने। नरियर फेंका गे, कूदे लगही। धक्का मुक्की कर सकते हो नहाने के लिए। एक ठन ला मैं फेंकूं। वाह। नहीं ना, वो बीच छेदा त कहाँ जाही? वो वाला लाते हो ना, नांदी ला त जातिस मस्त। तो बड़े बड़े में धरी का नहीं रहिसे। बड़े वाला दिया मत लगा। ये धोबे ला, हम तो धोबो ही ला। नहीं, वो बड़े वाला दिया। हाँ, गोल वाले भुला गए, छोटे छोटे वाला ला। चलो, एक झन आओ ना, सबो झन एक झन। चलो, अपन अपन जंवारा ल धर के उतरो। हट तो चाची। ए, परान ठोकर। मैं झमेला में मत डूब जा। अतका कर रख लेबे, अतका कर रख लेबे, बोलो, रख लेबे। हाजी ने जंवारा, जंवारा रख लेबे, अतका कर। सियान मन डोकरी दाई मन बदथे ना आज के। नोहा, नोहा, बने नोहा। मोला बनत नहीं है वीडियो बना। ओए, हो गया जंवारा ठंडा तोर? जल्दी जल्दी करना। वो तक पचरी हवे। सब झन अपन अपन पर। मेहनत बड़ रे अपन दादी सर। नानी सन बदे का या? ए रामबती सन तो बदे जंवारा। आई, रामबती? वो देता हूँ, वो दिखाना था। तो संगवारी हो, मैं हाल ऊपर में चढ़ के वीडियो बनात रहे हूँ। हो गए फिलहाल ठंडा करत हे मन ह। काबर हंसत हो? ओए, काबर हंसत हो तुम? ओ पचरी में बैठे तेला साइड में सीधे कहा थे। ओ, आधा में नहीं घिस रहे तो नरियल हरे। संगवारी हो, फाइनली अब जंवारा ठंडा होगे, अउ अब एदे मन निकलत हे घर जाए बर। पानी लेगत हस का? आओ। नहीं लेके। मैं ला भैया, वो मोर गला मार ही पर दादा। ए नोनी मन ला देख, संगवारी जंवारा ठंडा करे बर आहे। चलो तो एक बार ही मेरे के कर लो कुश्ती। पहली भाई और भाभी करी, देख रहा होता मन। हाँ, चलो तैयार। एक हाथ में धरे हो, गिरही ना तो अगर माथा फूट जाही। बोए बोए का देखा ले, मोए मोए की दे। आओ। त संगवारी हो, मोर माँ हाँस हाँस के स्वागत करत, देखो पानी रितोथे। गर्दन मार के कहाथे, वजन ला बोहे त एक आध ठन कनिहा म तको रखना रहिसे कहाथे। त हमन आ गे ठंडा वंडा करके। ये दे, ये मन ला देख लो, खाए बर बैठ गे। त भूख लागत रहिस। एकरे सेती नहीं गे, मन भात खाबो। चल भैया, हमू मन खाना खाबो, अब होगे ठंडा। पानी डाली तो पर बैठो। तरिया नहीं गया, तुमन शुद्ध हो, चलो। भाई ना वो। तीनों झन ला एके जगह बैठा। बैठो जा। अरे यार। बैठ ना वो। अब ज्यादा अंदर ऊपर दो। अशुद्ध हो गए तुमन। आवाज पाप पड़ी तोला। तोला पड़ी। अगो, ते पूरा बाल्टी इतना उठाओ के रे, ते कैसे आधा लगा रे? चलो खाना। तो संगवारी हो, लइका मन थक गे, एकर वजह से एकर मन के लिए माजा मंगवाए हन। अउ सबसे पहली बड़े लइका मन ला दे। संगवारी मन ला ताकू आगू पियास हे। ए ले। ढक्कन वाला दारू का होई? डब्बा सुद्धा दारू का तो। अरे अभी हमन खात हन खाना, अउ मुक्कू इतना परेशान करत ना कि पूछ मत। हमन खाना वाना खा के सूत गे रहेन ना मुक्कू। अब जाबो घर। एती बर एमन सामान वामान शिफ्ट करत हे। ये देखो पूरा फैले हे। अउ एती एक झन सूते हे। ओए गीता, चल चल उठ, जल्दी उठ, 4 बज गे। ये दे संगवारी हो, ये वाला रूम में जंवारा बोआय रहिस ना, तो पूरा सामान वामान ला वो दूसर के रूम में लेगे रहे, पड़ोसी घर, त एला शिफ्ट करत हे अभी। एकर सेती पूरा फैले हे घर, देखो। तो चलो अब मिलथन, यहाँ से निकलबो अउ घर जाबो। ना मुक्कू, बेटी। धर तो लइका भाई बहुत परेशान करथे। चल जा। चल धर, भाग यहाँ से। बाय मुक्कू, बाय। अब देखिए कैसे चलाए, बाय बाय। चल, चल। मुक्कू, चल।